जय जोहार, जय आदिवासी। मां तरफ ती हूँ आग्यो स्वच्छ मां बात, बात कई प्रकार नी करनी, वीडियो नी पूरी मातले, खास कर वीडियो लास्ट तक देखजो। अगर तमे वीडियो देखे कई प्रकार नी वीडियो आपणा आदिवासी समाज मां रोशनी बामणिया करीने एक पोस्ट वायरल થઈ રહ્યો છે मारा भाई, पण इना पोस्ट मां AI video बणावी हाव कई नो हेली कर रियो, खोटी इज्जत नी फलका कर रियो, इज्जत ने फलका कर रियो, एवुं कर रियो छे भाई आपणा आदिवासी समाज मां। देख मारा भाई, AI नो जमानो छे, बराबर? AI मां तम वीडियो कन्वर्ट मत करो फोटो, बराबर? फोटो कन्वर्ट मत करो AI मां, अने खोटी पोरी नी भी इज्जत मत काढो, अने खोटी रीते आवुं मत हेली करो एम। मतलब फोटो वायरल थता થઈ गयो, पण हाँ तम भी मत वायरल करो वधारे एम। AI ऊपर नत वीडियो बणावो, अने खोटी रीते आपड़ थमज ही सालो AI मां बणायो वीडियो। पण इहुना आई बहा, इहुना परिवार ना कदाच डोकरा एवा होय, ई नी हमजे एम। तो खोटी रीते जीवन बर्बाद मत करो मारा भाइयों, इनी पोरी नु भी। अने रोशनी बामणिया नु भी केवु एम छे के AI, एवो मैं एक वीडियो भी देख्यो छे, AI मां खोटी रीते हेली कर रिया छे एम करीने एक वीडियो भी आवेलो। तो ये वीडियो भी हूँ इना वीडियो पर भी वीडियो बीजो बणावी मारा भाई। अन आ वीडियो रोशनी बामणिया हुदी पहुंचाड़ दीजे, कारण के रोशनी बामणिया भी कोई गलत पगलू नी भरे हके, केम के आ तमु खोटी रीते आ हेली कर रिया छे। अने रोशनी बामणिया भी AI नो जमानो छे, तो एम करीने कदाच समझी जाए, खोटो पगलू भी नी भरे। तो तमु मारा भाइयों कि जे भी बणाता होय आ AI नो वीडियो, तो आवु बंद करो मारा भाई। केम के आवु बणावती तमु हूँ जड़ है। तम खोटी रीते मत बदनाम करो, आपणा समाज ने खोटो निसु देखाड़वा नी कोशिश मत करो मारा भाइयों। अने तमु कायदेसर वीडियो बणावता है तो बणावजो, बाकी आवो वीडियो खोटो नत बणावो। पोतानी हैसियत प्रमाणे वीडियो बणावो, पोतानु कंटेंट डालो। आवु कंटेंट डालवाती तमुन जड़े है हूँ मारा भाई, 5-5 फॉलोवर जड़े है ही की, अने खोटी बीजानी इज्जत मत काढो। जय जोहार, जय आदिवासी। अने आ वीडियो पांच जणा शेयर करजो, आवनारा समय मां 50,000 जणा हमजे। जय जोहार, जय आदिवासी, मारा तरफ ती, मारा तरफ ती जय जोहार।